एगो लड़का कह दिला सके ब्यास जी अरोरा में ढूकी तो कहता कि हां बाबू हमर पे तो ढूक जाई वो में भेसली लेके चलता हे उमर में भेसली कहता नहीं अपने से स्वीकार करनी है ब्यास जी हम ना कहब हमरा से बड़ हैं भैया हैं जी कहने आ कि हमरा में तो ढूक जाई रौरो सो के विचार होके तो ढुका लिया का दिन कहता नहीं कि बबुआ तोहरा में ढूकी कि ना ढूकी बबुआ में ढूकी लेकिन बबुआ भी लइका बा बबुआ में पैसा लेब हम बाद में लाई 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 कैसे आई मत लाई लाई खुचुरा तो ब्यास जी बैठल बैठी तो कहाँ गई बानी नो ब्यास जी से ले ली अरे तो दे आइली उन आँखों को हंसना भी क्या जिन आँखों में पानी ना ओ जवानी जवानी नहीं जिसकी कोई अरे कहानी ना हारमोनिया को बढ़ा दे भाई हारमोनिया के फिर से बना दे हारमोनिया को बढ़ा दो ऑपरेटर तेरी प्यारे डूबे मेरी भां कोट चिन के प्रिया आज से अपना वादा रहा आज से अपना वादा रहा हम मिलेंगे हर एक मोड़ पर ये को प्यार ये है ब्यास जी कहनी कि मुकेश बाबू हमारे के भैया कहल तो तरह के बबुआ कह तारा जीवन में एगो 2 साल पहले तार गीत अच्छा लागल कि तोहरे नाममा लिख हलियो काट के बलेडवा से करे जवा में के जान हमरो के ले चल ससुररिया बंद कई के गोदरे जवा में के जान ये गीत रहे हमार रौरा ई जीवन में गीत लागल आ रौरा हमरा का ठीक लागला जानता नहीं सारा ब्यास लोग लइका फैका हो के नौजवान हो कर रौरा बेटी महतारी के गड़ियावेला न ते बड़ी बढ़िया में अति उत्तम हम कहिले कि हम कबो भेटई हम तब उनका के मना करो कि हे उम्र में वो लोग से गाली गलौज मत करो कोंको लोग के गजन करावत नहीं टुआ हेलो रे सर चुप बढ़िया से बोल माइकवा के ए उम्र में रौरा गाड़ी गरोज करी लेने उहे हमारा खराब लागेला रौरा के केहू गाड़ी देवेला तो हमरा खराब लागेला रौरा एगो कानूनी प्रक्रिया के अनुसार पद पर भी बानी और रौरा समाज के एगो दर्पण व्यास भी बानी तो एकर मतलब में का कमी बा एगो जानता नहीं कुत्ता के पोछी में कतनो घी लगा दे सीधा ना अब कुकरम आदमी के कहब कि आसाराम के शिष्य बन जा तो कौन प्रकार के होई आओ समझाओ हां जी जे लइका आगे से खइले हम बिहा के नहीं कहत अपने आप पे हम कहत हां जी ए से हमरा सबसे दब लागेला भैया जब रौरा कोनो ब्यास बेटी मतारी बहन के गड़ियावेला हमरा उहे समय दब लागे हालांकि हो गान बजान में रौरा आवे के पहले लोग माना कइले रहे कि लोथवा बड़ी गड़ियाई त रौरा कहले बानी कि ए सरवा तो तू कौन हमरा के छोड़ देले बड़े के गड़ियाई त ठीक हम ओ में के नहीं खी हम गाड़ी दिले हमरा रौरा बेटी के रौरा बहन के रौरा माई के रौरा दादी के प्रणाम प्रणाम दोनों हाथे से हम गाली गोलम वाला में से ना हां रौरा लई लिखा हम गाई हमहू आवाज लगाई रहू आवाज लगा पुरनका में हमनी के 5 गो बानी स रौरा है बक्सर में एगो हमहू है सूरदास हवे एगो हमनी के 5 गो हाई जा अजीतो गावेला बहुत अच्छा गावेला लोग बहुत ए धरती जो अगर बात ई बात राम सुपनखा में होत रहे सुपनखिया कहली कि हे राम हमरा से शादी कर लो राम जी कहले कि अरे सुपनखिया क्या कहता रुतल लेखा मेहरारू हमरा भीर बा सुपनखिया कहली कि हे प्रभु हमरा लेखा मेहरारू ना होई हमरा से सुंदर लड़की लोग देखले बानी और औरत से सुंदर हम लइका लिखी देखले राम जी कहली कि ना सुपनखिया
अरे तो अपना खातिर एजे खातिर सुंदर बाड़ू, अपना खातिर हम एजे खातिर सुंदर बनी। अरे अपना अपना जगह पर सब सम्राट बा, धरती जो जो आगर। अरे सुपनखिया तू हो सुंदर बारू तो हम हो सुंदर बानी। ये बतिया के राजा जनक जी कल के हे राजा दशरथ और औरो कहीं के राजा बानी तो हम कहीं के राजा बानी। ये फर्क बाकी रौरा बेटा बिया है बानी, हम बेटी बिया है बानी। और औरो बेटिया के जइया बिया होई त बेटवा हमारे दामादानु बनी रहे। कहीं के राजा रौरो हई तो कहीं के राजा हम हई। तनी खारी हो जाओ डार्लिंग। चलो लौंडा खड़ा हो। 10 गो दरवाजा बा ये शरीर बा। 2 2 4 1 5 2 7 2 नीचे 1 बैक 7 2 9 1 बंद है ढोड़ी 10। बड़ी पुनाल वाली बा। बढ़ के अरे पियावा तोरी रती है लौकर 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 जम कई रदी है सौकर जंप करता है सब सौकर है। ढोड़ी लौकर है प्राण निकल जाएगा फट जाएगा। आज मालिक कहा तनु बारू नहीं बने रे पैबो नौकर ठोकी कीली तुड़ी खीली घेट ममोर दी हो धोके या कवाड़ी छूके छोड़ धोके या कवाड़ी छूके छोड़। छोटू गुप्ता रंजन यादव जगदीशपुर हमरा के 100 रुपया का पुरस्कार दिले बड़ी हार्दिक प्रणाम बा। मैच ताकना है फील्डर को, कीपिंग को, बॉलर को। बॉल यदि हमारे खराब हो गई बा कीपर अच्छा बारे तो लोकली है। आज यदि हम कीपर से छूट गई बा फील्डर अच्छा बारे तो लोकली है। का एगो बैटर घंटा करी है का पियावा तोरी रती है लौकर जम कोई रती है सौकर। मालिक कहा तनु नहीं बने कोई नौकर ठोकी कीली पूरी खीली ठोकी कीली पूरी खीली भेट ममोर दी हो धोके या कवाड़ी छूके छोड़। धोके या कवाड़ी छूके छोड़ डार्लिंग। बसौना पंचायत अमित भैया पैक्स अध्यक्ष हमारे के 1000 रुपया का पुरस्कार देनी। डॉक्टर विजयकांत जी बाली सनवर्षा हमारे के बहुत रुपया का आशीर्वाद देनी, हार्दिक प्रणाम बा। एगो बात हमार भैया कहला कि रौरा यदि बढ़िया बानी बैठी तो बैठ जाए रौरा बढ़िया बानी आ कोनो भेटाइल बा तो लोग कह का हो कहाँ नहीं खी जाना। ददन जी तो हमार जन विधायक बड़न हमार पाहुने नु लगेला ना सार लागी से पाहुन कबो ना कही। एकर मतलब मनुष्य रौरा बानी मानवता रौरा में नहीं खे जे सार लगी पाहुन कबो ना कही अब पाहुन लगी से कबो सार ना कही। जे रिश्ता जैसन रही वैसने कहल आई। हालांकि एक चीज में मन लागेला तनका सार के कह देबनु कि का हो पाहुन तो उनकर एथी फूल के तुमा हो जाई। आ यदि पाहुन के बहिन के गाड़ी दे के कब का एही तो पाहुना के बुझाई के जा हमर बहिन भाग गेल।
ई बात बा कबो पाहुन के सार ना कहल जाला सार के पाहुन ना कहल जाला रौरा कतनो बढ़ जाए समय ना रौरा गौनी है कि समय ना आध्यात्मिक के बात रौरा कहनी है जरूर आध्यात्मिक में मूर्ति ना मरने है समय ना कर्म सबसे बड़का बा लिखल भी बा कर्म प्रधान विश्व करी राखा आ जो जस करहि तस फल चाखा रहो अच्छा कुछ बा तो लौंडवा बेसवा में चला के मारू इधर लौंडवा बेसवा में परदुमना में चलेला हमारा में चलेला छोटू के रंजन यादव छोटू भैया के जगदीशपुर हमारे रंजन भैया 100 रुपया का पुरस्कार दिले बड़ा हार्दिक हार्दिक प्रणाम बा ऐसे रौरा कर्म प्रधान विश्व करी राखा आ जो जस करहि तस फल चाखा तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी अच्छा इमे कौन उनका रूप के रोल बा द्रौपदी मुर्मू का उनका समय के देन बा ना उनका कर्म के देन बा पढ़ाई लिखाई ना करती तो देश के राष्ट्रपति ना बनती समय के मारे किस्मत के बात पर भगवान भरोसे आ घर में बैठ जाइबो आई दादा बिना देह चलब रे दुगो लइको फैका ना होला माल कैसे ढबक आई रे बा गिरे वाला बा ई सरवा के 3 हाली पाहुन कहली त मने ऐसे करेला आ 6 हाली पाहुन कहत तन मुंह पर आई आ 10 हाली पाहुन आइबो नु तब जाके कहला अब मन करता अब तन छोड़े दो काय मन करम सबसे बड़का करम सब खमे आके अपन आँख भी करम गो यारावा के फेरा में तू सोहनी यारावन के फेरा में तू राजकुमार यार के प्यार राजकुमार यार के प्यार खाली लोरती हो राजकुमार यार के प्यार खाली लोर दी हो चाहे मुकेश कुमार यार खाली लोर दी हो धोखे या कबाड़ी छूके छोड़ो भैया लल्लू सिंह